घोटलो घोटाई ना एनी सजी मिठाई लभ कैलू ओकरे से परेशानी बा ए सनमी करम लागे खानदानी बा। एक निशा के साथ यही छपरा जिला में पानापुर में अच्छा प्रोग्राम हो रहे, निशा भी हमारे साथ दिहली ओइजो के गीत एगो बड़ा वायरल भई रहे। कौन तनी हो जाए कि दिल जे बनावल उपगले नु होई प्यार जे बनावल उ होई कसाई अब वही तनिक लागी बाद में बुझाई घोटलो घोटाई ना एनी सजी मिठाई दिल जे बना। बहुत बहुत धन्यवाद इतने मनोमिजाज तक और जो फरमाइश था। और अभी हमारा दीदी के जो गीत भइल है हमारा मजा ना आया अभी तो अब जो निशा के बीकू के हो जाई जजमेंट करने चार चांद लग जाए। ये श्रोता हैं बिल्कुल बिल्कुल आइए बिल्कुल बाबू आई निशा जी विलंब ना। हाँ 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 उहे डबल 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 टेक में नो